लोग? ये किधर जाएंगे लोग? कहाँ जाएंगे ये लोग? ये लोग कहाँ जाएंगे? आप लोगों को क्या तकलीफ है इनसे? अबा जज़्बाती न थी तूं पुलिस सां छो नथो ॻाल्हाएं खाली छा? असां हिते बीठल आहियूं, हे गोलियूं बि हलाइनि था, पथर बि हणंदा आहिनि। ॾिसो, हे पथर वसाइनि था। हे 4-5 हिते मुहाजिर माण्हू अंदरि हिन में बैठा आहिनि हथियार खणी, जेके असांजे हिन काफ़िले मथां गोलियूं बि हलाइनि था, असांजे मथां ही पथर बि हलाइनि था। हे गवर्नमेंट किथे आहे हिते? हे पथर ॾिसो, हे ॾिसो पथर, हे ॾिसो, ही पथर असांजे मथां वसाइनि था। को हिननि जी मालिकी वाली वास कान्हे को, को वार वार कोन्हे को। हेॾे ॾिसो, ही माण्हू ॾिसो, हेॾे ॾिसो, पथर हलाइनि था। को बि सिंधी माण्हुनि जे हिते वारसी करण वारो कान्हे को। ही गवर्नमेंट जा खाली फ्लैट पियल आहिनि, अंदरां खां असांखे पथर हणनि था, अंदरां खां गोलियूं वसाइनि था। हेॾां ॾिसो, हेॾां ॾिसो, हे माण्हुनि जी बदमाशी ॾिसो। को बि हिते असांजी माण्हू मालिकी करण लाइ कान्हे को। मां माण्हुनि खे अपील थो कयां, सिंधी माण्हू हिते पहुचनि, हिननि जी बदमाशी जो जवाबु ॾियनि। असां हिते वेहंदासीं, हिननि खे न छॾींदासीं। हे हितां जा कुझु गुंडा कब्ज़ा खोर जेके हिते असांजे माण्हुनि खे गोलियूं बि हणनि था, असांजे मथां पथर बि वसाइनि था। ही गवर्नमेंट जी प्रॉपर्टी आहे, पर हिते कुझु कब्ज़ा खोर जेके हिते आहिनि, हिननि माण्हुनि जे मथां गोलियूं बि वसाइनि था, पथर बि वसाइनि था। हे असांजा काफ़िला आहिनि, मां हिननि काफ़िलनि खे गाॾियुनि मां हेठि नथो लहण ॾियां, सिर्फ़ हिन जे करे त हिते गोलियूं बि हलाइनि था असांजे मथां, ही असांजे मथां पथराव बि कनि था। कराची इंतिज़ामिया, DC Malir ऐं ॿिया जेके बि गवर्नमेंट जा इदारा आहिनि, उहे फौरी तौर ते हिते पहुचनि, हिन लैंड ग्रेबरनि, कब्ज़ा खोरनि खे मुंहुं ॾियनि। ही कंहिंजा माण्हू आहिनि? ही केरु आहिनि? हेॾे ॾिसो, हेॾे ॾिसो, ही माण्हू ॾिसो, हेॾे ॾिसो कीअं था असांजे मथां पथर हलाइनि। हेॾे ॾिसो, ही ॾिसो, ही ॾिसो, हीअ बदमाशी ॾिसो मुहाजिरनि जी। इहे ई माण्हू आहिनि, इहे ई आहिनि। हेॾे ॾिसो, हेॾे ॾिसो, हीअ हिननि जी बदमाशी ॾिसो, ही ॾिसो बदमाशी। इहे माण्हू आहिनि जेके ॿोॾ मुतासिरनि खे अंदरि नथा छॾनि। हीअ बदमाशी आहे। हे पथर ॾिसो, हिन माण्हुनि जी बदमाशी ॾिसो। हिननि माण्हुनि ॿोॾ मुतासिरनि खे कहिड़ी तकलीफ़ ॾिनी आहे? हिननि जा घर ढही विया, हिननि जा अजा ढही विया। हे माण्हू कुता, हे 10-15 माण्हू जेके असांजे काफ़िलनि खे मारनि था, असांजे काफ़िलनि जे मथां पथर वसाइनि था, ऐं हिते केरु बि हिते मालिकी करण लाइ असांजे लाइ कान्हे को। असांजे माण्हुनि जे मथां सिधो सइं पथराव कयो थो वञे। हे माण्हू आहिनि, केरु बि हिननि जे लाइ चवण लाइ कोन्हे को। कराची जा मालिक शायदि मरी विया आहिनि, हितां जा माण्हू शायदि मरी विया आहिनि, केरु बि हिननि खे लगाम ॾियण लाइ कान्हे को। काॾे मरी विया आहियो? किथे आहे DC Malir? जॾहिं गवर्नमेंट जी प्रॉपर्टी आहे, काथे आहिनि इहे माण्हू? हे जेके माण्हू हिते आहिनि, इहे काॾे वेंदा? काॾे वठी वेंदासीं हिननि खे? तव्हां मूंखे ॿुधायो, असां काॾे वेंदासीं? DC Malir.